सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज सावन पुनिया हे, भाई बहिन के अमर परब रक्षा बंधन। पुनौरा धाम में माय जानकी के भव्य मंदिर बनावल जाए। गृह मंत्री अमित शाह कहलन कि घुसपैठी विपक्षी के वोट बैंक हत। विपक्षी नेता राहुल गांधी कहलन कि भाजपा के साथे चुनाव आयोग के हे साँठ गांठ। मगही के अठवां अनुसूची में शामिल करावे लेल गया जी गांधी मैदान के गेट 7 भीर आमरण अनशन शुरू कर देवल गेल। चुनाव ड्यूटी पर तैनात कर्मी सभे के मानदेय में कैल गेल हे बढ़ोतरी। लोकसभा में पुराना आयकर विधेयक वापस ले लेवल गेल। सोमवार के नया आयकर विधेयक पेश कैल जाए। राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार लेल बिहार से 6 गो शिक्षक शिक्षिका के नाम भेजल गेल हे। पीके अग्रवाल बनलन बिहार चैम्बर ऑफ कॉमर्स के निर्विरोध अध्यक्ष। जहानाबाद के डीएसपी संजीव कुमार के ठिकाना पर छापा पड़ल। करोड़ों रुपया के अवैध संपत्ति के भेटाइल है कागजात। मधुबनी में नदी में नहाए गेल 3 गो लड़की के हो गेल मौत। चुनाव आयोग कहलक है कि तेजस्वी जौन वोटर आईडी दिखा रहलन है उहे फर्जी। विपक्ष सदन चले देवल न चाहते थे। अलास्का में मिल सकहत अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप और रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन से फोन पर कैलन बातचीत। इजराइल अब पूरा गाजा पर जमावल चाहे है कब्जा। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि विवाद सुलझे तक व्यापार वार्ता न कैल जाए। चीन शुल्क के दुरुपयोग के कैलक है विरोध। सिंगापुर में एगो भारत वंशी पर $90,000 के जुर्माना लगावल गेल है। यूनेस्को के डायरेक्टर बोध गया महाबोधि मंदिर में कैलन पूजा अर्चना। गया जी में तैनात दरोगा अनुज कश्यप फंदा लगा के कर लेलक आत्महत्या। डोभी भी तारणी शिशु नर्सिंग होम में शिशु के खरीद फरोख्त के मामला खुलासा होयल। दुगो शिशु के भी पुलिस कैलक बरामद। वजीरगंज में मगही कोकिल जयराम सिंह के मनावल गेल 97वीं जयंती। आओ अब कुछ खेल के समाचार। राजगीर में एशिया रग्बी अंडर 20 चैंपियन के होयल आगाज। 9 देश के 16 टीम लेतक भाग। कनाडा के विक्टोरिया एम्बोका टेनिस के बनला नया महिला सनसनी स्टार। राष्ट्रीय जूनियर हॉकी पंजाब झारखंड के हरा के जीत लेलक। ऑस्ट्रेलिया के अंडर 19 टीम में भारतीय मूल के 2 खिलाड़ी है शामिल। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में अबले सामान्य से 13% कम बारिश होल है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।